शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर मिक्स बाय डीजे मनी आर्या। हमरा बंद करवैनी तू तो करी के छौड़ी खेले गे। हमरा बंद करवैनी तू तो करी के छौड़ी खेले गे। हमरा भेजी के छौड़ी जेले गे तू तो चलही सबके देले गे। हमरा भेजी के छौड़ी जेले गे तू तो चलही सबके देले गे। हमरा भेजी के छौड़ी जेले गे। देहिया मोटा के छौड़ी होई गेलौ छतरी गे। कहीं नाबालिग तू तो हही सत भतरी गे। देहिया मोटा के छौड़ी होई गेलौ छतरी गे। कहीं नाबालिग तू तो हही सत भतरी गे। 300 के छौड़ी तू तो खोलले हही से लेगे। 300 के छौड़ी तू तो खोलले हही से लेगे। हमरा भेजी के छौड़ी जेले गे तू तो चलही सबके देले गे। हमरा भेजी के छौड़ी जेले गे तू तो चलही सबके देले गे। हमरा भेजी के छौड़ी जेले गे। गलिया टमाटर जैसन गेलौ कैसे खिल गे। लागो हो कि अहिरा वाला डोज गेलौ मिल गे। गलिया टमाटर जैसन गेलौ कैसे खिल गे। लागो हो कि अहिरा वाला डोज गेलौ मिल गे। रौशन के छोड़ी खैनी रजनीश वाला के लेगे। रौशन के छोड़ी खैनी मनीष वाला के लेगे। हमरा भेजी के छौड़ी जेले गे तू तो चलही सबके देले गे। हमरा भेजी के छौड़ी जेले गे तू तो चलही सबके देले गे। हमरा भेजी के छौड़ी जेले गे। शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर विशुनगंज।